सिंद लाल चढ़ायो अच्छा गजमुख को दिल लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत हूँ पद को जय देव जय देव तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव जय देव भाव भगति से कोई शरणागत आवे संसति सम्पति सब भरपूर पावे ऐसे तुम महाराज मोको अति भावे गोसावी नन्दन निश्च दिन गावे जय देव जय देव महाराजाचा महाराज नवी मुंबईचा महाराजा कोपरखिंडी सेक्टर अकरा येथील बालाजी गार्डन मित्रमंडळाच्या गणेशोत्सव यंदा सत्तावीसव्या वर्षात पदार्पण करत असून या निमित्ताने आयोजित भंडारा व महाप्रसादाचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी नवी मुंबई परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती गेल्या अनेक वर्षापासून भाविकांच्या मनोकामना पूर्ण करणारा हा गणपती महाराजीचा महाराजा नवींबईचा महाराजा म्हणून ओळखला जातो नवसाला पावणारा बाप्पा म्हणून मंडळाची विशेष ख्याती आहे या भव्य सोहळ्याला वन मंत्री गणेश नाईक यांनी भेट देत बाप्पाचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतला दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दहा दिवसाच्या या उत्साहात धार्मिक कार्यक्रमासोबतच विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे चित्रकला स्पर्धेचे लहान मुलांसाठी आयोजन देखील करण्यात आले होते त्यामुळे बालाजी गार्डन मित्रमंडळाचा हा उत्सव केवळ जल्लोषापुरता मर्यादित न राहता भक्ती समाज कार्य आणि एकतेचे प्रतीक ठरत आहे हमारे सोसायटी का ये सत्ताईसवा साल है गणेश उत्सव का और आज हमारा के दिन हमारे यहाँ पे महाप्रसाद का आयोजन किया गया है गणेश जी की कृपा से हमारे यहाँ आज महाप्रसाद हो रहा है और गणेश साहब जो मिनिस्टर हैं वो हमारे इसी सोसाइटी में हैं हाँ बहुत हमारी भी है।, है कि हम उस सोसाइटी में रह रहे हैं जहाँ पर नवी मुंबई की फ़र्स्ट फैमिली नायक फैमिली है और उनका हमें काफ़ी सपोर्ट रहता है सहयोग रहता है हर रोज़ कोई ना कोई कल्चरल इवेंट यहाँ पे होता ही होता है और हर एज ग्रुप के लिए होता है सीनियर सिटीजन के लिए इवेंट होता है लेडीज़ के लिए होता है कपल्स के लिए होता है बच्चों के बहुत सारे फैंसी ड्रेस फैशन शो ड्राॅइंग कैरूकर्स सिंगिंग हर एज ग्रुप के लिए अभी आप देख रहे हैं आज आर्ट मेला है जिसमें कि क्ले मॉडलिंग ड्राइंग मल्टीमीडिया मीडिया ऐसे बहुत सारे तरह से बच्चे अपना आर्ट दिखाने वाले हैं तो ये दस दिन का जो माहौल होता है वो भक्ति से और कल्चरल इवेंट से भरा होता है और हम सब यहाँ मिलकर रोज दोपहर को और शाम को साथ में भोजन ग्रहण करते हैं और बच्चे बड़े सब इसमें शामिल होते हैं एक फुल फैमिली बालाजी गार्डन एक पूरे परिवार की तरह ये दस बारह दिन रहे गणपति बप्पा, मोरिया गुड इवनिंग ये सत्ताईसवां साल है बालाजी गार्डन गणेश मित्र मंडल का और आप जैसे देख रहे हैं बहुत ही बड़ा भंडारा और महाप्रसाद रखा है पब्लिक के लिए सो हाँ हम सब एंजॉय कर रहे हैं और आ, ये निवेदन है सबसे कि हर साल यहाँ पे बापा का आशीर्वाद बरसता रहता है तो हमारी गुजारिश है नवी मुंबई के रेसिडेंट्स के साथ कि यहाँ पे हर साल आके दर्शन करें बापा का और इसीलिए हमारे बापा को महाराजा का महाराजा नवी मुंबई का महाराजा कहा जाता है इट वन ऑफ द बेस्ट गणपति पंडा यू नो मित्र मंडल इन नवी मुंबई थैंक यू सो मच गणेश नायक साहब भी आज आए थे उन्होंने उनके उनके वर्चस्व से ही रखा है महाप्रसाद उन्हीं उन्हीं की भेंट है सबके लिए सो उनका भी यू नो ब्लेसिंग्स हैं हमारे पे सो हमारी रिक्वेस्ट है बालाजी गार्डन गणेश मित्र मंडल के बिहाफ पे हम आपको रिक्वेस्ट करते हैं कि आप आइए और बापा के दर्शन लीजिए और बहुत ही सौम्य मूर्ति है और आपकी विशेज़ भी पूरी होंगी बिकॉज बहुत जनों की विशिज़ यहाँ पूरी हुई है तो हमारी ये रिक्वेस्ट है कि आप बालाजी गार्डन गणेश मित्र मंडल सेक्टर ग्यारह बोनकोड़े में आए बाप्पा के ब्लेसिंग्स लिहिजे मी बालाजी गार्डनचा रहिवाशी आहे आणि हा आमचा सत्तावीसा वर्ष आहे गणपती उत्सवाचा आणि आम्ही साहेबांचा मार्गदर्शनाखाली हे साजरा करतो आणि यावेळी आम्ही भंडारा ठेवला दरवर्षी आम्ही ठेवतो पण कोविडनंतर काही कारणामुळे ठेवता आला नाही आणि कमीत कमीत पाच ते दहा हजार लोकं येऊन भंडाराचा प्रसादाचा लाभ घेतात आणि आम्ही व्यवस्थापन एवढी चांगली करतो की कोणालाही त्रास होऊ नये आणि सगळे लोक प्रसाद घेऊन बाप्पाचा प्रसाद घेऊन जाऊ बालाजी गार्डन गणेश मित्रमंडळचं सत्तावीसवं वर्ष आहे माननीय श्री गणेशजी नाईक साहेब थोड्या वेळापूर्वीच येऊन गेलेले आहेत आणि गणपतीच्या आरतीनंतर आमच्या इकडे भंडारा त्या दिवशी ठेवलेला आहे सालाबादाप्रमाणे पण इकडे भरपूर गर्दी होते कुठल्याही जात वेद कुठल्याही प्रांताबद्दल काही बोललं जात नाही जे सगळे येतात ते सगळे सेवक असतात गणपतीचे आणि आम्ही पण जी एवढी सेवा करू शकतो ती एक खूप म मनाने केली जाते इकडे सगळ्या प्रकारची लोकं येतात आणि खूप आनंद घेऊन जातात गणपती बाप्पा मोर्यालिस्ट मुशल मुंबई